मोबाइल लगे तोहरे सब पुत्र हुई हैं जो अपना माई के मोबाइल ना दिले हुई हैं। गाड़ी सब लोग अपने मेहरारू के देता स्क्रीन टच। ऐसे जो जिंदगी में सबसे बड़ा कमाई अगर कुछ होला तो माई बाप के प्यार और आशीर्वाद। ये दुनिया में हर वो रिश्ता स्वार्थ के होला, खाली एगो माई बाप के रिश्ता बा जो उनकी स्वार्थ के ना होला। अपना माई के लगे कितनो मोटा के जाई, बाबूजी में माई में बड़ा अंतर होला। माई के लगे भैंसा बन के जाई, माई कही माई तनी देख तो हमार देहिया कैसन लगता, तो माई कही कि रे तोरा खाए के लिखे मिलत का, पहले से कितना दुबरा गइल बड़ी रे। वाह वाह वाह। औ है बाबूजी लगे लगे चल जाई, बाबूजी देखो तो हमार देह कैसन बा, तो कहे तो काहे ना होई, सब तनखा तोरा देहिए में ढूंढता। ऐसे जे बाबूजी के लगे जिम्मेदारी बा, सही बात, घर के परिवार के शादी के बियाह के। एगो माई खाली रह के 9 महीना कोख में रख सके, लेकिन एगो पिता 26